सो आमचे नॅशनल वेक्टर बॉर्न डिसीज कंट्रोल प्रोग्राम आसा तेज्या अंडर ब्लॉक लेवल कमिटी आमचे तालुका लेवल आसता. सो तेज्या अंडर आमी सगळे हेल्थ ऑफिसर्स, मेडिकल ऑफिसर्स, तशेंच एग्रीकल्चर डिपार्टमेंट, अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट त्यांचे रिप्रेझेंटेटिव्स कडेन डिस्कशन आसता की आमचे प्रेझेंट सिच्युएशन कशें आसा विथ रिगार्ड टू वेक्टर बॉर्न डिसिजीस. सो डिस्कशन विथ रिस्पेक्टीव हेल्थ ऑफिसर्स ऑफ PHCs त्यांच्या कडेन फोंडा, शिरोडा, बेतकी, धार, बांदोडा, मडकय असे सगळे PHC रिप्रेझेंटेटिव्स कडेन डिस्कशन जालें की प्रेझेंट सिच्युएशन कशें आसा. प्रेझेंटली सगळे वेक्टर बॉर्न डिसिजीस अंडर कंट्रोल आसा. देर इज नो केसीस ऑफ एनी वेक्टर बॉर्न डिसिजीस. आनी आमचे प्रिवेंटीव मेजर्स जशें वॉटर लॉगींग आमकां कंट्रोल करपाक जाय. सो तशे डायरेक्शन्स आमी दिला रिस्पेक्टीव पंचायत आनी म्युनिसिपॅलिटीज की वॉटर लॉगींग खंय जावपाक जायना, सो दॅट देर इज नो आउटब्रेक एट लेटर स्टेज. आणि बाकीचे इवन कंडिशन्स ऑफ बिल्डिंग्स असेसमेंट ते डायरेक्शन्स आम्ही PWD दिला विथ रिगार्ड टू एन्शुरिंग की देर इज नो वॉटर लॉगिंग वेअर देर इज नो मुवमेंट ऑफ पीपल. वेक्टर बॉर्न डिजीज कंट्रोल प्रोग्राम त्याची कमिटी मीटिंग असली डेप्युटी कलेक्टर कोणता. सो डिफरंट डिपार्टमेंट्स हॅव कम फ्रॉम PHC बेतकी, PHC शिरोडा, PHC धारबांदोडा, PHC फोंडा, PHC बडटी. आम्ही सगळे हेल्थ ऑफिसर्स आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर्स आज ह्या मिटिंगेक आशिल्ले. तर बरेचशे पॉयंट आमी डिस्कस केल्ले आसा की आतां लोकां भितर जागृतायेचें काम चालूच आसा, बट वी वॉन्ट द पार्टिसिपेशन ऑफ द पंचायत मेंबर्स, मुnicipality for the source reduction drives and to control the mosquito breeding so that we can have a good control on the dengue, malaria, chikungunya and any other diseases which are found due to the mosquito.